महाराज घरबा रही ना तो का रौरा बार बार फोन करी ना ना मलकोइनिया भी ना शौक करे लगी। हो जाना तड़ू मलकोइनिया शौक करे ले देख लो तू मिस कॉल मार देवे घर ही रही ना तो मिस कॉल तारा कम बतैले भी नहीं तो हम फोन करम तू नत करी हो तलाक मर दी वही का ना ना प्यार तो तोहरे से करी ना शौक न करे ले तारा बुझेबे ना करेला। ना ना तो डांटत नहीं कि तारा के ई न सोचता तारा के डांटत नहीं प्यार तोहरे से करी ना यार तू हमार दिल के दम धड़कन हड़ू जान हड़ू सब कुछ तो तू ही हड़ू और बियाह हो गइल बता का करबू। हाँ याद पड़ता तारा के कतना रौजा उजा सब घुमावत रही आए। हाँ आगरा कैसे लिया गु रही इंटर में पढ़त रही तो हाँ याद बा न आए दिल्ली गइलू मार बर्गर उर्गर खैलू चाउमीन खैलू हम मोमोज हो जाके मशहूर ऊ खैलू ना आउ तहारे सखी रहल जो ना लार चुआवत रहल लुबु लुबु बोलत रहल ओकर बियाह भइल बा कि ना अभी हो गइल बा लइका फैका हो गइल बड़ा सन लड़चुआनी के। अरे बड़ी बदमाश रहल देखत रहू ओकर को जोरे चक्कर चलत रहल को गो लइका ले बहुत। हाँ कोई गो लइका से हाँ ना ना तहारा के वैसन बात नहीं के तू तो जानते बाड़ू हमारे माले रहू तू मर्द बियाह कल अब हमारा अब चक्कर में का पड़ल बाड़ू प्यार तो तोहरे से बा बाकी तू करेलू मगर बियाह कल एज हो गई 27-28 बरस के अब को बरस पर करब कल ना ना हमारा खातिर काहे कुआ रहू मर्दे अब तो देख ताड़ू हम मिस कॉल मार दे तू हमारा तो डर बा कहीं जाए शक कर ली तो एगो तलाक हो जाई ना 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 घर ही न मोबाइलवा रहेला तू फुट मनी कर देलू देख ताड़ू हेने आइल बनी खेता ओरे आइल बनी एने महुआ गिरल बा पोखरा वाला गहमी के एने आइल बनी किनारा बतिया वो पूछे लागल हिया तो कहाँ जाता नहीं यार रुकसन आओ तनी होने से घूम फिर के शाम बेरे आदमी का करे जालो खेत ओर से आओ तनी घूम के। हाँ शौक करे लगे न का करबू ना बियाह के बाद चलता तहारे आय है जान तो बियाह हो जी तो भुला जीबू हो करे जा ना भूलेबू बे खालसा कहे ली जा तो कुआर में ना भुलाई में बियाह होते बदल जलू जा भटार में बा जेबू हमारा का पूछबू कुआर हतू जी तो कहते बड़ू तो जीवन बढ़िया तू ही बड़ा ये राजा। बियाह होते एकदम मरद में अधूरा जलू जा ना बदलबू अच्छे हमू देखिए ले ना बदलबू। हाँ ना बदलबू ना ठीक बा जब बदलबू तब पूछम तारा से। अच्छे तू बहुत खिलाड़ बन तड़ू न तार खिलवाड़ी हम भूलवाई बड़ा एक दिन भेटाई रहू वो दिन हो। हाँ धर्मशाला पर गोला में तारा के सूट उट ना दिवनी बड़ा मस्त लागत रहू हो बुझाता तो 16 बरस के एकदम कोली लागत ताड़ू। हाँ 16 बरस के बुझाता एकदम कोली लागत ताड़ू मन खुल सुन तारा की आए एकदम कच्चे गड़ी ऐसा खा जाई आय हाय हाय तारा देखला पर मन हमारे एकदम वैसन तो करहुआ जाला बुझला ना तो स्वर्ग महसूस होता वैसा में तारा के देखला पर लागेला। हाँ आय हाय तू ही तो धड़कन बड़ू ये जान आय हाय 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 हाय। हाँ रुक 1 मिनट में तनी करम तनी। हाँ अरे गाँव के हने कुल लइका फैका आवेला सन तनी भीरी आ गइल बड़ा सन 1 मिनट में करम ठहर दी ठीक बा। हेलो दोस्तों यदि वीडियो हमारे पसंद आए तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए लाइक कीजिए कमेंट कीजिए वीडियो एकदम फाड़ के शेयर कीजिए।